कनिया के राम राम अउ जय जोहार संगवारी मन ला। अउ हमन संगवारी हो मेरा ब्रश, जीभ भी ब्रश करे लाए रहे हैं फ्रेश होए बर। एती बर अमन ह नहावत हे अउ भांचा भी ब्रश व्रश करत हे। अउ मैं नंदी कर चुके हैं। थोड़ा मार देंगा। देखा ओती बर हमर गाड़ी ह खड़े हे, टूरा मन तक ब्रश व्रश करत हे। एखर बाद हमन ह निकलबो बस्तर के लिए रवानगी। आगे म कोंडागांव पड़ही अउ यह रास्ता म मिलिस ना, त हमन सोचेन कि फ्रेश व्रेश हो जरिथन ही मेर के संगवारी हो। त मिलथन आप मन से हमन बाद म। त संगवारी हो, ब्रश व्रश सब फ्रेश होके आ गे हे एकदम बिंदास। अउ काय आज विशाल भाई? पूड़ी अउ आलू के भुंजिया। भुंजिया, ये मेरा मस्त अभी मा नाश्ता पानी हो गे। देवत अच्छा ना रे। अउ आशुतोष भाई, सुबह सुबह चलत हे ना नाश्ता पानी? चल बढ़िया हे। अब निकलेंगे। और नंदू सर, चलो चलते हैं। चले। अरे, तालाब का नज़ारा बहुत ही बेहतरीन। बेहतरीन, अति सुंदर। यही है क्या जलप्रपात? चित्रकूट जलप्रपात यही है क्या? अब चलही घर। उसका छोटा भाई यही प्रतीत होता है। ऐसा मनोरमा दृश्य प्रतीत हो रहा है। ये है एक नंबर। आलू की सब्जी, सूखा रोटी संगवारी हो। अई मन अभी चैन पूड़ी खा के गइसे, देखाए हे आप मन ला। भी दिखा दे। अउ हमर इतना झन बचे हे। अबे बहुत ज्यादा। अउ बाकी मन सब वो आधो आधा नहीं आई रे। तैं तो खाए हस रे। नहीं खाए नहीं। आधा तोड़ ना बे। दे, आधा तोड़। आधा आधा तोड़। खा ले। आखिरकार संगवारी हो, दिन रात के मेहनत से हमन सफर म चले हन अउ पहुंच गे हन चित्रकूट जलप्रपात। अउ एती बर तो पूरा लगे भीड़ हे गाड़ी मन के संगवारी हो। हम लोग पहुंच चुके हैं चित्रकूट। बहुत भूख लगा संगवारी हो। आखिरकार के मेहनत म सुना, चन्ना ताड़ी पिकाबो मस्त। ए देखा बस्तरिहा ताड़ी पीहा कहत हे। ताड़ी पीबो। ताड़ी नो अरे कोसना हे, कोसना। चावल के बनाए हे कोसना। वो हमन एक गिलास चलवा, नहीं पियन रे भैया हम। वो काए? त संगवारी हो एती एकदम मेला टाइप के लगे लगे हे, एती बर बेचावत हे रे। कोसना ताड़ी। बेचते हैं। संगवारी हो। संगवारी हो, बस्तर के हम पहली ताड़ी पियत हन, पहली बार। कैसे लगा स्वाद मैं बतात हूँ। हाँ, वही वही दे दे वाला। ये नजारा दोबारा नहीं मिला है। ओरिजिनल। चल। साले मार, साले मार। मिर्ची उर्ची डाले सारे। त नमक मिर्ची डालथे ना रे, मस्त। चिखना रे, चिखना रे, चिखना डवर रे। ठीक। तगड़ा। ठीक, बियर। कैसे लगिस हे? एक गिलास और चिकन बनवाते हैं। नमक डाल दो। त संगवारी हो, एला इमन सेल्फी बोलथे, अउ वैसे तो ताड़ी के नाम से जानथन। अब वही मन जाने का चीज के बनाए हे इमन ह, अउ शेरा ह ट्राई कर चुके हे। अबे बेग बेग। त एती बर पूरा मेला टाइप के लगे हवय 1 तारीख के हवय। ए दे संगवारी हो, हमन पहुंच गे हन चित्रकूट जलप्रपात। एती माहौल देखा। हाँ, हाँ, 1 मिनट भैया। चित्रकूट में वाटरफॉल में। त शेरा कुछ कहना चाहथस रे? ये खुद यहाँ के नजारा शूटिंग करत हे। बहुत खास हवय। हाँ। ओए लड़के लोग। त ये देखा संगवारी हो, नेचुरल ट्री चित्रकूट। संगवारी हो, ए मेरा भोलेनाथ के मंदिर बने हवय। अउ नीचे जावत हन हमन ह, ओ मेरा जाबो, नौका विहार करबो, नहीं भाट? संगवारी हो, आशुतोष भैया आवत हे, पिछवा गे रहिस हे, बैग लाए बर गे रहिस हे। अउ ओती बर हे मितान विशाल। हाँ, आप क्या कर रहे थे, इतने देर में आ रहे हो? अउ ओती बर हे पंडित। हाँ पंडित। ये तो मारिस रे। ठेस निकलिस हे, मोर होइस नहीं अभी, इसलिए ओकरो हो गए। नहीं। अबे मेन बात ना, मिर्ची चढ़ गई। तो देखा संगवारी हो, एती के भीड़ ला। सब ओती चल रहे हैं। तो ये देखा संगवारी हो, नीचे पहुंच गए हन, ओ मेर रहेन ऊपर मा, अउ नीचे आ गए हन हमन ह। चलो। देखो संगवारी, नजारा, चित्रकूट जलप्रपात के शानदार वाटरफॉल। वाटरफॉल। वाटरफॉल घूमने आए हैं। काय बतास? चित्रकूट पर्वत। ये फोटो खींचत कहत हे लड़का ह गा। संगवारी हो, हमन यहाँ घूमे ला आए हन, ओ दे पानी गिरत, ओही में जाके नहाबो। हाँ, संगवारी हो, टूरा मन आ गे हे एती बर, सब झन फोटो शूट चलत हवय इखर मन के। हाँ, हाँ। अभी बोटिंग करने जाएंगे। ओके सर। ये संगवारी हो, नाव में चढ़बो कहत हे टूरा मन। तो चला। तो सब झन जाबो संगवारी हो। हमू मन ह। हो, मैं अपन सुरक्षा कवच पहिर के बैठ गे हवं, अउ इहू मन सब बैठ गे हवय, शेरा। महू ए दे। आशुतोष ला ओ जग बैठारे हैं सबले सामने मा, वही इंजन हे वहाँ। इंजन, इंजन। इंजन। क्या बोलते पब्लिक? संगवारी हो, हमन ए दे आगे हन। संगवारी हो। ई दउआ इति देख तो रे। बोलो, वीडियो बनाओ। बोलो, वीडियो देवता की जय। जय। फोकस करो। सब कोती होवत हे भाई। हाथी रे, तो हाथी रे, बहुत बड़े मगरमच्छ। और भाई लोग, बहुत दूर आ गए हैं संगवारी हो। अरे बैठ जा रे। मजा नहीं है। तो ये देखा संगवारी हो, पूरा चलत हवय। हाँ भाई, दिन भर के मजे। नहीं, नहीं, ये लोग ना रेसिंग खेल रहे हैं भाई, रेसिंग कार, डांसिंग कार। ओए, हम ही मन जीतबो गा। अरे देखा संगवारी हो, पूरा पानी गिरत हे। इसको बोलते हैं मौसम पब्लिक। ये देखा संगवारी हो, जब पानी पूरा आथे ना, तब बहुत गिरथे पानी। पहुंच गए संगवारी हो, मैं नहीं करा वाटरफॉल, पानी गिरत हे। जबरदस्त। हर हर महादेव। पूरा पानी ये देखा आवत हे। नाराए तकबीर। अबे फील गे। पूरा पानी में हमन ह फील गे हन, जेन झरना गिरत रहिस ओकर पूरा पानी ह हमर मुँहे कान में पर गिस हवय। मैं भी नहा लिया बड़े। ले ना, बोल ना रे। भाई, मजा आ गिस हे। तबाही। है गुरु। मजा, मजा ही मजा। 50 रुपया छुटा गे रे। ये पैसा हो जाता। ए दादा। चला संगवारी हो, चल। आराम से, आराम से उतर, हाँ भाई। आओ, बहुत बचे हवय। तो संगवारी हो, हमन नहा लिए हन चित्रकूट जलप्रपात म। अब सब झन नहा के जात हन अपन गाड़ी जेन ऊपर म खड़े हे, वही कना। ओखर बाद फिर खाना पीना के जेन भी व्यवस्थापन हवय, तेला खाबो पीबो संगवारी हो। तो चला चलथन अब ए जगह ले। माहौल बहुत अच्छा है, देख सकत हो आप मन ह के। बहुत मजा आइसे। बहुत बढ़िया नहीं लीला। बहुत ज्यादा मजा आइसे। देखथन अब कहाँ जाए के प्लान है, तेन वही जगह दारू फोटो खींच के जाबो ना, त डिस्कशन होही, तेन ला बताहूँ संगवारी फिर आप मन ला। अभी सब झन ऊपर जात रहे ना, एती बर फोटो खिंचवात हे सब झन। अभी गे नहीं है। और माहौल देखा संगवारी हो, एती के पूरा बढ़िया पर्वत है। और एती बर जेन हवय वाटरफॉल चित्रकूट के। बहुत बढ़िया नजारा है संगवारी हो। वो दे शेरा ओती फोटो खिंचवाते हैं।